बेचो तारू गावे हो गावे अरे लगे मलन हवाया बेचा ताड़ू घूमे घूमे मालदावा आम। भैया हो टुनटुन यादव के ऑफिशियल चैनल पर गाना आयल बा जे कि भैया एकदम आम के सीजन आ रहल बा, एकदम खूब बवाल हो रहल बा। काहे कि भैया एकदम गर्मी के सीजन है, लड़की एकदम घूम घूम के बेच रहल बाड़ी आम। और टुनटुन यादव देख ले बाड़े लड़की के एकदम आम बेचते हुए एकदम जवानी एकदम पानी की तरह एकदम बह रहल बा। तो टुनटुन यादव के रहल ना जात तो पूछा ताड़े आम कैसे है, तो लड़की कहती है भैया एकदम टाइम पास मत करा, आम लेवे के हाथ अल्लाह। तो टुनटुन यादव कहा था पूछा तो है कितना रेट है कर, मतलब कि भैया एकदम उहे कहा ताड़े घूम घूम के बेचा ताड़ू मलदावा आम। भैया हो फिर लड़की कहा ताड़ी आगे चलकर कि बतावा हम पूरा एकदम गारंटी ले बताई जे माल है हम लिख के देते हैं 1 नंबर है। तो टुनटुन यादव कहा ताड़े कि हम ऐसे विश्वास न करब, जब तक अब तोहर आम न चीखब तब तक हम विश्वास न करब। भैया लेवे से पहिले आम देखम हम चीख के। टुनटुन यादव उनकर लड़की के एकदम प्राइवेट हाथ पे आम के जगह छू देते बाड़े तो थोड़ा अश्लील है वो देखे के मिलल बा। और भैया आगे चल के एकदम लड़की कहतिया कि एकदम आम के गारंटी पूरा पक्का है, एकदम आम अच्छा है, जाके देखा एकदम खा एकदम बहुत अच्छा आम है। भैया हो हम बात करते हैं गनमा के लिखले बाड़े, गनमा लिखले बाड़े सुनील सागर जी और आरिल शर्मा एकदम म्यूजिक बनैले बाड़े। भैया अंजलि भैया जे आम बेचती है एकदम घूम घूम के एकदम आम लेला दशहर मालदावा आम। भैया बहुत अच्छा गाना जाके सुनिए, हमरो प्यार दुलार दिया। अगर नया बने हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब कर लीजिए।